राम राम। मैं पहले तो सारी बाहणां नै हाथ जोड़ के, बे आज फेर आपकी डिमांड पे बनारसी सूट उस दिन डाले थे, बे बहुत डिमांड आई थी बाहणां की, तो उनका स्टॉक आ गया है। तो फटाफट बे आप अपने कलर छांट लियो, और बे जितना हो सके जो नई बाहण जुड़ो बे चैनल नै सब्सक्राइबर जरूर कर लिया करो, और लाइक तो बे सब नै ठोकणा होवे है। तो नू ना सोच्या करो वीडियो देखी, एक ए बटन पै हाथ मार दिया करो बस लाइक आला पे, उससे तो नू हौसला हो जावे। देख बाहण कितनी मतलब सपोर्ट करण लाग रही है। तो बे देखो इतने बढ़िया बढ़िया सूट हैं ये। यो आ गया बे स्काई ब्लू कलर, आसमानी बोल द्यां हां जिसनै, लाइट फिरोजी बोल द्यां हां। तो यो कलर वो है बे, सेम नू रहेगा। अगला फ्रंट यो है इसका, बैक में बॉर्डर रहेगा इसके भी, और बाजू पे भी बॉर्डर रहेगा बे। डोला सिल्क में बे यो। और यो आ गया दुपट्टा इसका, ये देखो यो दुपट्टा है बे इसका। देखो कितना प्यारा डिजाइन है दुपट्टे का भी। ये देखो पूरा लंबा चौड़ा दुपट्टा है बे। या लीलन की इसकी सलवार आवेगी, और 1450 रुपये वो ही रेट है। इसके भी डिजाइन भी देखो, कमीज के डिजाइन चेंज होंगे भैया, बताऊं पहले आपने, चुन्नी भी रही होगी। ये देखो बे, यो आ गया पेट्रोल कलर, और यो डोला सिल्क में है। ये देखो कितना प्यारा काम हो रहा है, और सारा इसमें बूटी है। वो ये सेम मतलब बैक में भी काम रहेगा जो नीचे घेरा पे है। ये देखो सेम बैक में काम है बे। और ये है बाजू, जो यो पतला बॉर्डर है ना बे, यो बाजू का आवेगा। और ये दुपट्टा दिखा दूं आपने इसका। दुपट्टा तो के है बे, पूरे चुंदड़ है, नू सोच लो। ये देखो यो दुपट्टा बे, देखो यो दुपट्टा रहेगा बे, चारों ओर में बॉर्डर रहेगा इसका। और सॉफ्ट आला कपड़ा है बे, कदे नू सोचो नू खड़्या खड़्या है, जमा सॉफ्ट आला कपड़ा है। 2.5 मीटर की बे लीलन की सलवार आवेगी, और बे डोला सिल्क में ऑर्गेंजा में मिक्स, मतलब ये सूट दिखाण लग रही हूँ आपने। 1450 रुपये रेट रहेगा, फ्री शिपिंग रहेगी भाई हरियाणा पंजाब की और इसकी बे दिल्ली की। अगर कोई बाहर से है बाहण, राजस्थान से या और कहीं की है, तो हाफ शिपिंग आपकी लगेगी बे, हाफ मैं दूंगी, हाफ आपकी होगी। और यो आ गया ग्रे कलर, देखो इसके गले पे भी बन रहा है, डार्क आला ग्रे है बे यो, एक थोड़ा लाइट आवे है, तो डार्क आला ग्रे है यो। ये देखो कितना प्यारा सूट लग रहा है। और यो ऑर्गेंजा में है बे, सॉफ्ट आली ऑर्गेंजा है। और ये आ गया बाजू का काम इसका, ये देखो यो बाजू का काम आ गया बे। और यो रहेगा बे इसका बैक, या बैक है इसकी। और यो देखो, यो दुपट्टा है इसका, यो दुपट्टा रहेगा बे, ऑर्गेंजा में ही दुपट्टा है। ये देखो, 1450 रुपये रेट है बे इसका भी। लीलन की सलवार आवेगी बे 2.5 मीटर। किसे किसे की सलवार तो मन्नै मैं है, किसे किसे की बे काढ रखी है। इसकी ग्रे आले की या थी, तो प्लेन सलवार आवेंगी, ज्यां तो मैं सारयां की दिखांदी कोनी। यो है बे क्रीम सा कलर, ऑफ वाइट सा। देखो सारे ढाल के डालण आली बाहण है, कोई लाइट पसंद करे है भाई, कोई डार्क पसंद करे है, तो लाइट भी होनी चाहिए ना एक आधे कलर तो। ये देखो, और ये तो सदाबहार कलर है, ये तो चलते ही रहे हैं। ये देखो बे, क्रीम कलर है, लेंथ इनकी पूरी बनेगी बे, लेंथ का कोई इशू नहीं है इसमें। और यो ऑर्गेंजा वाला है, ये देखो ऑर्गेंजा वाला है बे, क्योंकि डार्क कलर में तो इतना कोन दिखा है। यो देखो इसमें साफ दिखण लग रहा है आपने। बैक का यो आवेगा बॉर्डर, और यहाँ आगे फिर बाजू दे रखी बे, बाजू भी पूरी है, चाहे कितनी ए कर लियो आप, 0.75 मीटर कपड़ा दे रखा है, आधा आधा मीटर तो फालतू है। और यो इसका दुपट्टा रहेगा बे। यो इसका दुपट्टा है बे, कितना प्यारा दुपट्टा है। देखो फूल के सुथरे बन रहे हैं दुपट्टे में। ये देखो चारों ओर न बॉर्डर भी है बे, बीच में ये सुथरे ये फूल भी हैं। इनकी बात करूँ मैं, ये घणे सुथरे लागे हैं, ज्यां तक बार बार सुथरे बोलूँ मैं। और देख बे कोने पर भी जमा एंडे फूल है। और हल्का सा भाई जुकर अपने सूटा में आवे ना चुन्निया का फर्क, बे हल्का सा है ना चुन्नी में फर्क है इसके। पहले बताऊँ आपने, सलवार सेम है, कमीज जिसी, चुन्नी में हल्का सा फर्क है, जुकर भाई अपने सूटा में आया करे, उतना ही फर्क है। देख लियो फिर कदे को बताई नहीं, सूट प्यारा है। जो चीज होगी बे वा ही बताई जावेगी। जब ना ये कुछ चीज, कोई चीज में की में कमी है बे ना ध्यान में रहे तो बेशक, नहीं आपां तो देख खुल के बताया करां। जो चीज बरत ली उसका नू भी बता दें बे या खराब हुआ है। या देखो, देख बे सारी तो घरां कोन पहर के बैठी जांदी, देश बिना की वैरायटी आवे है। यो देखो, यो भी ऑर्गेंजा वाला ही है और इसका यो गले पे काम है और यो नीचे बॉर्डर है बे। और या आगी इसकी बैक, या बैक में यो रहेगा बॉर्डर और फिर आगे भी बाजू आगी इसकी। ये देखो, ये बाजू रही। और दुपट्टा और दिखा दो इसका। ये देखो, ये हो गया दुपट्टा इसका। और यो है बे रामा ग्रीन कलर, सी ग्रीन। कोई रामा ग्रीन बोले, कोई सी ग्रीन बोले इसने। ये भी यो तम देख लियो, मैं दिखाण भी लाग रही हूँ और मैं बोलण भी लाग रही हूँ। ये हम जो चीज समझां हां, रंग का नाम लेवां हां, वो ही मैं बताऊँ हूँ बे। वो ही रेट 1450 रहेगा, शिपिंग फ्री रहेगी। और एक आ गया यो कलर बे इसमें, यो घणा तेज आला तांबा कोन बे, थोड़ा सा तांबा तै लाइट, अलग सा ही कलर है कुछ, हटका यूनिक सा ही है कुछ। इसमें गला भी दे रखा है, ये देखो, यो गला हो गया बे, और मैको बूटी भी है, नीचे यो बॉर्डर भी है, ये देख लियो, ये देखो। और बैक का बॉर्डर यो आवेगा इसका। यो बैक का बॉर्डर रहेगा बे, और फिर इसका आगे ये आएगी बाजू, ये बाजू रहेगी। और सेम वही दुपट्टा आवेगा ऑर्गेंजा का है। ये देखो, चारों ओर न बॉर्डर है बे, ये देख लियो, बॉर्डर भी जमा एंडी है। और मैको छोटी छोटी बूटी है इसका, ये देखो। कलर जमा यूनिक यूनिक सी है बे। एक आ गया यो लेमन कलर भी, लेमन है, और एक मैरून और दिखाऊंगी आपने। मेरे ख्याल तै तो आ ही लिए बे, एक आधा भुल्ला भटक्या रह गया हुआ तो फिर की फिर देखांगे। ये देखो बे, लेमन कलर है, लाइट लेमन है बे। एक तो घणा भड़कीला आया करे, यो लाइट आला लेमन है। ये देखो, सारा मतलब कमीज में ये बूटियां हैं। और नीचे बॉर्डर पे इसका यो काम होगा। ये देखो, यो बॉर्डर का है। और वही सेम इसकी भी बैक ये होगी और आगे फिर ये बाजू काढ दी हुई। ये देखो, यो भी मन्ने ऑर्गेंजा आला ही लागे है ना, यो डोला सिल्क में है अभी। और इसका दुपट्टा सॉफ्ट आला आ रहा है, जो चिनोन का दुपट्टा होवे ना, उस टाइप का दुपट्टा भी। घणा सुथरा रंग लागे भाई यो भी जमा। लेमन कलर है या इसकी सलवार है। और दुपट्टा पूरा साइज है वे दुपट्टा का। ये देखो, इतना मस्त लागे। रेट वही है भाई इसका भी। ले अब एक मैरून और दिखाई दूं तमने। यो मैरून आ गया। ये देखो, कितना सुथरा लगण लाग रहा भी। ऑर्गेंजा आला है भी यो भी। ये देखो, और सेम बॉर्डर रहेगा, बाजू बुजू भी। ये देखो, एक बाजू होगी, एक पीछे का यो बॉर्डर नीचे आवेगा, वही बाजू होगी भी। यो इसका दुपट्टा रहेगा। यो दुपट्टा भी इसका। जमा नू कसूता धाकड़ सूट लागे वे। जोन सी बेबे ने पसंद होवे, फटाफट कलर की फोटो भेज के और फटाफट लियो वे। अच्छा, या बात मैंने बताई दी है भाई, थोड़ा थोड़ा चेंज होवेगा डिजाइन, कदे फिर पाछा आप कहो अक भाई यो चेंज था, यो फोटो भेजी थी, या बात मैंने पहले भी कही है। और वे के बेरा मन करे 10 मिनट पाछा आप उस टाइम तो सोचण लाग जाओ, 10 मिनट पाछा आपने फिर पावे भी कोनी। या चीज भी बना है कई बाणा गेले, या लीलन की सलवार रहेगी भी इसकी। एक आयो मेहंदी सा कलर भी। यो है मेहंदी सा कलर, आ गया भाई मेहंदी कलर। देखो कितना प्यारा कलर है। और इसकी बैक भी दिखाऊंगी आपने, और पूरा इसकी चौड़ाई आ रही है बे। और बे थोड़ा बहुत जे किते जुकर एक आधा नू मिल जावे कि भाई देखिए जुकर मुड़ी सी आ रही है, या यो झिरखी नहीं है बे, ऊं बस थोड़ा सा धागा वो हो रहा है, झिरखी नहीं है या, तो या कोई दिक्कत नहीं देवेगी। कदे फिर नू कहो कि भाई इसमें वो था डिफेक्ट था, नू था, भी इनमें कपड़ा बहुत है। फिर भी अगर इसमें साइड में काटोगे तो बे एक साइड घणा ही कपड़ा है, कितना ही कुकरे काट लियो। थोड़ा बहुत कानी वगैरह में अगर कट मिल जावा आपने, तो ये मत सोचियो कि डिफेक्ट है, क्योंकि कानी वैसे भी कटनी हुआ बे, वो आपने मैं कोन सिमदी। यो मान ले पीछे का यो देखो, और अगले फिर बाजू आगी आगे, ये बाजू आगी। और वे यो सूट दिखा के और एक वीडियो और डालूंगी वे 20 से मिनट पाछे, उसमें भी कुछ कलर और दिखाऊंगी, क्योंकि एक वीडियो घणी लंबी हो जावे है। तो ये देखो, और कलर हैं बे ज्यादा, बनारसी में कलर बहुत ल्या रही हूँ। यो दुपट्टा हो गया इसका, ये देखो। इब जैसे ये देखो, या चीज एक बार दिखाई दूँ मैं आपने और समझा भी दूँ, क्योंकि आप देख दे एक बार आपका नू होगी। अब या चीज है, इसका बीच में आ रही है वे, या वाली, तो या चीज अपनी कटेगी, ये बाजू अपनी आड़े तै कटिंग होवेंगी तो नू बाजू बनेगी बे, या अपना कोई आंट नहीं देवे या चीज। या देखो, या चीज अपनी इस तरिया कटेगी, इस तरिया बाजू जावेगी, तो या कोई आंट कोन देवे ना इसमें कट। थोड़ा सा हल्का सा धागा सा, मतलब कई बार मशीन ज्यादा धागा कोन छोड़ दिया करे, उस हिसाब से है यो। तो रेट इसका वो ही रहेगा बे 1450 रुपये। देख लियो बे, पेमेंट ऑनलाइन रहेगी, गूगल पे, फोन पे, और फटाफट करियो, क्योंकि पिछली बार जब बे उठ गए थे वे सूट। देख लियो बे, राम राम सारी बाणा।